अज साईं कमरराम वो नंढड़ो कमर नंढे लाको साईं सतराम दास वट आयो साईं सतराम दास ने बचड़े कमर खे संगीत जी शिक्षा बुधनी ऐं संस्कार बुधना साईं सतराम दास भाई कमर खे उन्हें जी आत्मा के जागाए उन्हें में परोपकार जी भावना के भरे छड़ियो साईं सतराम दास कमराम के हिकड़ी गाल सेखारी त बचा कमर असा के जेको भी मानू पैसो दीन था कमर कदे उन्हीं मां हिकड़ी पाई भी पंहिंजे लाइ न ख़र्च जा जेको भी मिले तो के उन्हें धणीअ जे नाले सां उन्हनि अबोझन ऐं यतीमन जी शेवा कजां ओ साईं कमरराम उन्हनि अबोझन ऐं यतीमन जी शेवा कंदो जॾहिं हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो बुआयो वो नंढड़ो बचड़ो कमर साईं सतराम दास सां हिकड़े हंधि भगत करण पहुतो वो नंढड़ो कमर वो नटखट कमर पंहिंजे मिठड़े आवाज में सारी संगत के मोहे पियो हेॾा उन्हीं भगत में उन्हें संगत में हिकड़ी माता भी वेठी हुई उहा नंढड़े कमर के आवाज थी दे ओ मुझा बचड़ा कमर मुझा मिठड़ा बच्चा हेॾे तच वो कमर टुपड़ा ॾींदो मुंहिंजी माता जे अॻियां बीठो आ उहा माता पंहिंजे हथड़नि सां हिक टोपी कमर खे थी ॾे चथी बचा कमर हीअ मूं टोपी कल तुंहिंजी भगत ॿुधण खां पोइ अॼु पंहिंजे हथनि सां भर्त भरे करे हीअ टोपी मां तुंहिंजे लाइ ठाहे आई आहियां मुझा बचड़ा या तू पाएजा अज वो कमर ने माता खा वो टोपी वठी करे ते वर में लिकाए अची वरी नचंदो भाई सतराम दास पहुतो आ तो वो टोपी खणी करे वो कमर राम पंहिंजे माता पिता वट आयो मां के चयई अम्मा मुझी जी जल अम्मा अॼु तो जहिड़ी हिकड़ी मूंखे ममता मई माता मिली मूंखे ये टोपी ॾिनी अम्मा ऐं मूंखे कसम विधो अथई कमर तुंहिंजे लाइ आहे पुट तूं पाइजा सतराम दास खे ॾींदे त उहो कंहिं न कंहिं ग़रीब खे ॾेई छॾींदो मां खे उहा टोपी पाए ॾेखारे थो चए थो मां ॿुधाए वणे पई न त मां खे त जे बचड़े जे शरीर ते कपड़ा ही कोन हूंदा आहिनि उहो बि वणंदो आहे ही त टोपीअ में वणियो पे मां चई हा कमर सच पच ॾाढो सुठी लॻी अॼु उहा टोपी जीअं घर में आई उन ॾींहुं खां वठी कमर खे बुखार थियो ऐं बुखार बि अहिड़ो टीहड़ तप जो 5 ॾींहंनि में वो नंढड़ो कमर बिल्कुलु अंतिम अची पहुचे तेॾी महिल उनजी माता उन नंढड़े कमर खे पंहिंजे पतीअ सां गॾु उन खे वठी करे कमर खे पंहिंजे सतगुरुनि वटि विया आहिनि साईं खोताराम जे दर ते चई आहे बि इन्हनि जो ॾिनल इन्हनि वटि ई छॾे अचां
बाकी इलाज तो कोई कम कोन था कन तेरी माल उते पहुंचा है ना अज माता चेठी मुझा साईं ओ साईं सतराम दास ओ मुझा सतगुरु दिसो त मुझे बचड़े के अलाए के जी नजर लगिया जी तवाजे भगत मां मोटियो मुझे बचड़े कजरई भी कोन खादिया मुझा साईं मुझी झोल सूनी न कजो ओ मुझा दातार मुखे मुझो कमर बचाए दियो मुझे बचड़े के तप चढ़ियो कमर में हथ जोड़े करे मिली अखिन मां गोढ़ा बहाए पियो तो मुझा साईं हाँ मुझा सतगुरु मुझा साईं मुखे न बीमारी मां छॾायो तेरी मल साईं सतराम दास चवन था कमर के तो बच्चा कमर तो इहो कोन सोचियो जेका टोपी तो लिकाए खणे में या टोपी कहजे त सिर जो ताज ठहे आ बच्चा तो कहजे सिर जो ताज फुरियो आ यो बुखार या टोपी थई इने टोपी के कधी खड़ी उछल कमर उहा टोपी कधी कमर सतगुरु के दिनी सतगुरु ही खड़ी उछली हिकड़ो दरवेश वेठो हो अल्लाह लोक फकीर उन्हें जे पेरन जे पासे हुआ टोपी गिरी उन्हें टोपी खड़ी करे पंहिंजे मथे ते रखी टिड़ंदो हलियो वियो ही हेॾां वियो हेॾां कमर जो बुखार बि वियो तदा उहो कमर जे सॼी जिंदगी रुगो उन्हनि यतीमनि जी शेवा में परोपकार में गुज़ारी अज वो यार कमर भगत विझण लाए रखेस पुट ते रख ओ छही रात शहीद थियो रुकन में राणो ओ छही रात शहीद थियो मुझो रुकन में राणो वैड़ो थे वरसी ते मुझो सोढल सियाणो गाड़ी मटन वास ते लथो घोट बि घराणो गाड़ी मटन वास ते लथो घोट बि घराणो अदा दह लगा हुआ रात जाओ वक्त बि चोराणो दह लगा हुआ रात जाओ वक्त बि चोराणो उते गुंडन भी गाड़ी मालिकी कयो लाणो गुंडन भी गाड़ी मालिकी कयो लाणो भूर लखे बीठो दिसी कयो पापिन पुछाणो भूर लखे बीठो दिसी कयो पापिन पुछाणो तू आपनो दस्तगीर खां जेको अथव अपाणो तू आपनो दस्तगीर खां जेको अथव अपाणो अदा इहे चई वेठो रेल में निवड़ी निमाणो इहे चई वेठो रेल में निवड़ी निमाणो इंजन भी सीटी हई है काडो ठिकाणो इंजन भी सीटी हई है काडो ठिकाणो भूर लखे बीठो दिसी कयो पापिन पुछाणो भूर लखे बीठो दिसी कयो पापिन पुछाणो ओ बस गोली लगी वई घोट के मुझो कमर मानो गोली लगी वई घोट के मुझो कमर मानो
सजन ओ मेली अमन अहड़ो ओराणो दिनो वस को बेली कुसन जो हेना यार कंवर जे मौत जी आ ख़बर मेली सारी सिंध में हाहाकार मचाए छॾियो हेॾा यार कंवर खे चाहण वारा उन्हें कंवर जा दीवाना ओ मेली सारी सिंध जा वासी केत रुअंदा केत लड़ंदा केत पंहिंजे कर्मनि खे पिटींदा ओ बेली उन्हें संत कंवर जे अंतिम यात्रा में अची पहुता के गाॾियुनि में त के खच्चरनि ते हिन यार कंवर जे मौत वारी उहा ख़बर जी तार खणी करे ओ बेली वो टपाली जॾहिं रहड़कीअ में पहुतो आ वञी दर खुड़काए आवाज लगाई कड़िया माहिया तुझी तार आई थई माहिया तार त वठी वञ माता डुकंदी आई ऐं तकड़ में दर खोलियई खुशीअ मां चेती ना किथां तार आई आहे टपाली मुंहिंजा भाउ मूंखे तकड़ में पढ़ी ॿुधाए कहिड़ी ख़ुशख़बरी खणी आयो आहे जेॾी महिल टपाली जे थोड़ी अम्मा मां तोखे इहा तार पढ़ी बेली कोन ॿुधाईंदुसि हूअं त सदाई जेका बि चिठी या तार ईंदी आहे मुंहिंजा भाउ तूं ई त मूंखे पढ़ी ॿुधाईंदो आहीं छो हींअर ॾियारी पई अचे इन करे यादि रखजां मुंहिंजा साईं ईंदा त मां त साईं खे चाह ॾींदसि ओ त हिन टपालीअ मूंखे तार पढ़ी बेली कोन ॿुधाई पर जे तूं मूंखे पढ़ी ॿुधाईंदे त मां तोखे ॾियारीअ में ॿीड़ी ख़र्ची ॾींदसि जेॾी महिल इहे अखर टपालीअ ॿुधा टपाली ओछगार ॾेई करे जबर लगोड़ीअ मां ओ अम्मा जेके न तुझो साईं हो अम्मा जेको न तुझो सजण हो अम्मा सो त हिन जहान में ई कोन रहियो अम्मा तूं कंहिंखे मुंहिंजी बेली दाह ॾींदीअ इहे अखर ॿुधी करे उहा माता कश खाई किरी पई ओ तेरी मल भाई कंवर राम जी उहा वॾी न्याणी डोड़ंदी आई जेठी अम्मा तोखे छा थियो अई अम्मा तोखे छा थी वियो अॼु उहा न्याणी पाणीअ जा छटा हणी करे ओ बेली पंहिंजे माता खे सुजाग थी करे तेरी मल माता इहे पई चए बेली तकड़ी आई तार हो मेरी दुखिया खे बेली तकड़ी आई तार हो कांध कुसीलियो रेल में बेली गोलिया सांगम धार हो कांध कुसीलियो रेल में बेली गोलिया के मोकल ॼावा कन का हेॾा यार कंवर जी उहा अर्थी सजाए करे
ॾाढी सिंध जा वासी जेॾी महिल रड़कीअ में पहुता आहिनि इतिहास गवाही आहे इतिहास साक्षी तोने यार कमर जी ओ बेली वाकाई खणी करे संदन सतगुरु सचे साईं सतराम दास जे चरणनि में रखियाऊं पर ॾिसो न यार मरण खां पोइ पंहिंजी मर्यादा न छॾी जेॾी महिल उहा काई सतगुरुअ जे चरणनि में सतगुरु जी मूर्तिअ जे चरणनि में रखियाऊं अॼु कंवर हुते बि पंहिंजी मर्यादा रखी ऐं हुनजो सीस पाणे ई सतगुरु जे चरणनि ॾांहुं हीअं घुमी वियो उन उते बि सतगुरुनि खे पेरे पई करे माफ़ी घुरी आहे त मुंहिंजा साईं जेको तव्हां कमु बूटे छॾे विया अधीननि ऐं यतीमनि जी शेवा जो उहो मां अधूरो पियो छॾे वञा मूंखे माफ़ कजो मुंहिंजा गुरू खिलंदे वए बेली ख़ुशीअ बचा कंवर जी अर्थी कीअं पहुती तीअं भाई कंवर राम जी घर वारी उहा बेली जगत माता गंगा बाई ओ बेली पंहिंजे पतीअ खे आॾो अची करे हथड़ा जोड़े चेती मुंहिंजा भॻवान ओ मुंहिंजा खावंद मुझे रख रख चाराना तव्हां त मूंसां कौल कयो त तव्हां मूंसां सतनि जन्मनि जो नातो रखियो आहे पोइ मूंखे हिन जन्म में कंहिंजे हवाले छॾे था वञो मुंहिंजा साईं मूंसां ॿ मिंट त ॻाल्हायो मूंखे मुंहिंजे ॻाल्हि जो जवाबु ॾियो तेॾी महिल ढोलक वारो भाई गेलेराए उहो माता खे हथ जोड़े चए थो अम्मा जेका न ॻाल्हाइण वारी शइ हुई अम्मा सां त हली वई हाणे साईं अॼु असां सां कोन ॻाल्हाईंदो ओ हिकु में खिलंदे वए बेली ख़ुशीअ मझा तूं खान हो हिकु में खिलंदे वए बेली ख़ुशीअ मझा तूं खान ओ बेजु में आई मरी बेली काई चढ़ी कान हो यार कंवर जी उहा नंढड़ी बचड़ी उहा बेली 7 सालनि जी न्याणी सुशीला ओ उहा बि पंहिंजे बाबे जे गिटनि ते पंहिंजा नंढड़ा नंढड़ा हथ रखी करे चेती बाबा बाबा तू तो मुझे सदाई ये चवंदो है हाँ मुझी बचड़ी सुशीला अम्मा माता तुझे लाए राजा जड़ो घोट वठी दुस पर बाबा मुझे तुझो कसम
मुखे मुझो बाबा खपे बाबा सदाई वागुरु मुखे पंहिंजे कुले ते चारे करे बाबा मुखे बाजार में घुमाइण वठी हल बाबा जेके मुझे लाइ ॾियारीअ जा कपड़ा था थई बाबा उहे मुखे पंहिंजे हथनि सां पाराए बाबा मुंहिंजा बाबल पोइ वो फतो फकीर उन न्याणीअ सुशीला के पंहिंजे हथ में खणी करे जेथो बचड़ी तुझो बाबा हाणे कोन ॻाल्हाईंदो संत कमर जूं न्याणियूं कनि बाबल ओरे आ लाल कंवर जो लाडलो वो प्यारो पुटड़ो पेसूराम गोविंद परदेसी चवे चहे छॾियो अबाणू गाम मुझा सजन उन यार खे याद करे सॼी दुनिया पई होए उन समय भी सॼी सिंध रुनो 3 ॾींहंनि खां पोइ ॾियारी हुई पर कंहिं बि पंहिंजे घर में ॾीओ कोन ॿारियो छो जो ॼण सभिनी खे ईअं पियो लॻो त असांजे कुल जो दीपक विसामी वियो आहे अॼु उन यार खे श्रद्धांजलि असां ॾिनी आहे बाक़ी त चई ओ संत कंवर तुंहिंजे गम में सिंधुड़ीअ जे हर इंसान रुनो खुद काल खई तुझी काई आह भरे भगवान रुनो आकाश बहाया पे आंसू देवन भी फूल वसाया पे पहुती जडहे तुझी अर्थी दुख शोक मझा शमशान रुनो ओ संत कंवर तुझे गम में सिंधुड़ीअ जे हर इंसान रुनो अदा